दूनों ल धरिस। अच्छा। अइसने। हाँ जी। हाँ, लाग गे रे राजू तोला रे। अब माइक ला नइ देखत रे भाई। देख, अब ते सोच, मोला अतका जोश हे, भीम ला कतका जोश हे। हाँ जी, हाँ जी। ईमान से तोला कतल कर दंव तइसे लगा। नहीं, माना नहीं। हाँ। हाँ, बड़ा भीम और पूरा अप्रैल तक के बुकिंग शुरू हो गे हे। हैं? इतना मारिस रागी, दूनों झन ला पिचकोल दिस। हाँ। अब पिचकोल के पटा। हाँ। जयंत सुआरा। जिंदाबाद। ये डहरिया कैनवासिंग में आए हैं। जयंत सुआरा। जिंदाबाद। काय दाई, झंडा उंडा मांगबे का? अउ बात ला कोधाम काबर चल रहा वो? यहाँ लड़ाई चलत दाई। एती आ न वो। हाँ, तोर पाँव परत हँव, पइसा ले लेबे वो। यार, जाते छे आई हो, हाँ? तो कोनो ल बलाय लाय होही ना? डोकरा ल थोरे बलात होही, कतेक बेर ले सुनबे कहिके। वो वृंदावन बिहारी लाल की जय। ए, दिल देखना का। जयंत सुआरा। जिंदाबाद। जीत गया भाई, जीत गया। जयंत सुआरा जीत गया। जयंत सुआरा। जिंदाबाद। अब दूनों झन ला मारे देखिस त सुआरा मन का कहत, अरे, ए मोटू करा मत लागू रे। काबर रे? वो तल करहा छरे हे भाई। त सुन ना काकी, वो, ए कॉलेज पढ़थे ते मन ला पूछबे, काय रैगिंग होथे ना रे? रैगिंग? जे हा रैगिंग। हाँ, रैगिंग कहिथे। नहीं रे, ये कॉलेज नइ गे। नइ गे। तोला काय नॉलेज? कॉलेज जाबे ना त पहिली जे टूरा रहिथे ना ते मन, "ऐ, उठ, पाँव पर, ऐसे करो, ऐसे करो," ऐसे कहिथे। हाँ, समझे? जाबे, हम चल रहे हैं। हमर जमाना में खतरा रहे, हम खुद गैंग लीडर रहे। भले मोर एक गोड़ ह नइ चलय, फेर मैं गैंग लीडर रहे ना। कॉलेज में है, मैं रेंगतेंव ना त मोट आदमी, टेटकू मुटकू टूरा मन तो मोर देखे रेंग रहे। वो अपने अपन पाँव परवाय नहीं। तो रंधैया रहे ना, ते मन भीम पहिली पहिली गे रहते लो, अउ रंधैया मन का पुराना मन, "हे, प्याज पऊ, हे, हाँ, हँसिया ले, हे, भात ला खो।" काम तियार हे, ते मन काय कथे? एला मत तियार। काबर? आज से इसको मजदूर यूनियन संघ के अध्यक्ष। ए खाही बस। हाँ जी। अब हमन रांधबो। हाँ। काबर ए दूनों झन ला छरे हे यार। एकर करा लागू मत, बहुत पइसा डोहारा। तोला नइ कहत हँव। और वृंदावन बिहारी लाल की जय। धन्यवाद भाई, बलाय तेकर लिए। उही दिन ले भीम ला ना भारी डर रहा। एक दिन तो एक ठन हाथी तो हल्का मचा दिस मौसी, जेने ल पावय तेने ल मारय, जेने ल पावय तेकरे घर ला भोसका दय। तुँहर कोती हाथी आय नहीं हो? नहीं आय? गणेश भगवान ला बला के देखव दू चार बेर। बोल गणेश भगवान की जय। हाथी ल धरिस भीमा। हाँ जी। ओ गोल किंजारी। हाँ। ओ किंजार के हाथी ला ये। हाथी ला ये देना, आएगा। हाथी मारिस, अउ दूनी ठन कान ला देखिस, तहन कीचक ला सदमा बीमारी। अच्छा। हाथी मर गे, हाँ जी। वो दूनों पहलवान मर गे, मौसी। हाँ। दुर्योधन सुन डरिस एती, उहाँ काय काय मारत कहिके। हाँ, नगर विराटपुरी में। अब कोन मर गे सुने काकी? हाथी। कीचक ला सदमा बीमारी हो। हाँ, इही भीम थोरे होही रे। हाँ। अउ सब बीमारी होवत हे भाई, सदमा बीमारी नहीं होना चाहिए। हाँ जी। ये बहुत खतरा बीमारी भगवंतीन बहिनी। एको बेर तोला होय हे वो? बात होय, सदमा बीमारी खतरा हे। बात निकल के तो बात हे। अइसने एक झन टूरा, फागुन तिहार के महीना रहिस हे। अपन दाई अउ ददा अउ टूरा एके तीने झन रहिस हे। त लइका कथे, "मम्मी।" "काय ए?" "रंग ला घोर दे वो, बिहनिया कन पिचकबो।" हाँ जी। डोकरी कथे, "एक सारा मनखे भी 11 लोटा चूड़ी रंग।" एक लोटा चूड़ी रंग ला घोरिस बड़े लोटा में, हाँ। अउ डोकरा खटिया खाल्हे मढ़ा दिस। हाँ जी। ये टूरा उठही तहन पिचकही। काबर टूरा ओकरे करा सुते रहे मसी। अउ डोकरा बिहनिया बिहनिया उठिस भैया। ओला मिस कॉल सोते। ले, या, पूरा गांव भर चाहे का? दादा रे, पहली बार व्यवस्था देखत हूँ बड़ा। इतना खतरा चाय बना है। बोल, बिंदा भाप दे दे। अब तोर लइका सेती ले लेना। माई लोगिन मन खतरा पाय का? खाय पिए बर खतरा ही मन भगवान के। कैसे ढंग से पचोथे तिही मन जा। हम तो एक दू बेर खाथन तेम रोगहा गैस प्रॉब्लम होथे। ये मन तो 10-12 घर खा दी तब। हाँ, कैसे दीदी? खतरा खवई चलथे वो भगवंतीन तू। तिही जान। मोर कोती देखो, जयकारा लगा देथो। दसरू राम साहू 50 रुपया, ताली बजाओ। योगेंद्र कुमार ध्रुव गुरु जी शिक्षा के 100 रुपया अर्पण करे गुरु जी, एक बार जोरदार ताली हो जाए। मोर कोती देख, हाँ, एती ला हो, चाय कोती मत देखू, होती। काबर ज्यादा बेर ले मैं नहीं गाँव। 11:30 होई त मोर 12 बज गे। हाँ, 12 बजा हूँ नहीं भैया। काबर हमर गाँव में आज हे निकल ही हम छोड़ के आए हैं। 1 बजे तक, हम तो समझत हन काली 1 बजे तक गा देबो। बोल वृंदावन बिहारी लाल। जय। एक काकी, थोकन बात ल मान। बोल शंकर भगवान की जय। अब वो डोकरा एती तेती देखिस, खटिया खाल्हे देख परी। डोकरी समझदार है, व्यवस्था को मड़ा दिया है। लोटा ल धर के निकल गे। हाँ। राजी। हाँ जी। ओती ल आवत रहे डोकरा, डेरी हाथ ला देख परी। अच्छा। लाले ला। लगा। ये सदमा बीमारी है भैया। बोल, जन चाय पियान दे कोमला। ये लगा। डोकरा। लाल लाली लाली रेंगत हो। फेर उठे, फेर बैठे। घर के आवत ले लेत बरे, दुआरी में डोकरा बदाक ले गिर गे। डोकरी कथे, "कैसे करथस डोकरा?" "भइगे मोर तबियत डोंड हे। मैं नहीं बाँचों तइसे लगथे पप्पू के माँ। मैं लाली लाली रेंगत हूँ।" डोकरा कथे, "एकरे सेती तोला बार बार केहेंव ते असवन घर खाए बर मत जाबे।" जा डॉक्टर बला। डोकरी डॉक्टर बलाए जात रहा, ततके बेर टूरा उठ गे। "मम्मी।" "काय रे?" "हमर रंग ला बता, पिचकबो।" "ओ ददा त मरइया हरे, लाली लाली रेंगत हे।" "नहीं, हमर रंग ला बता, पिचकबो।" "जे तोर ददा खटिया खाल्हे में," किहिस। डोकरा सुन परिस। "डोकरी भइगे मत जा।" "काबर?" "मेरा तबीयत ठीक हो गया।" "क्यों?" "मैं टूरा के रंग ला धर के चल दे रहेंव।" कभी आदमी सदमा होथे वो बहिनी, अइसने कीचक ला हो गे सदमा, अउ सदमा का होइस, खवई त्याग दिस। मोला नींद नइ आवे रानी, वो तोर सुरता मा। खाना ल छोड़ दिस बीच में। मैं मर जाहूं तइसे लागथे। कीचक ह खाय ल छोड़ दिस। ई भीम थोरे होही रे। ए दू दी ठन कांड ल करे, मोला लगथे ए मूल धसाही तइसे। अब कांटा एक दिन अपन बहिनी सुदेशना घर में गिस, बहिनी हे सुदेशना, अब भाई बहिनी के मया भारी रहिथे भाई। ये भैया, अरे आवा, आवा। हाँ भैया, बैठ, बैठ, बैठ गो। हव, हव। अब भाई अउ बहिनी के मया बड़े, भगवान कसम, जेकर बहिनी रहिथे ते जानथे भाई गऊ कसम, अउ जेकर भाई रहिथे ते जानथे कइसे भी। मइके के सगा आगे, एक से एक चूरी भाई, अतका दू भेद नी होत। अब काकरो बात होय, भगवान कसम मैं बोलत हंव। तोर सगा आही ना ते दिन मुठिया ल उसन दिही। साग ला चुरचुर कर दिही। ए रोगहा भागत। अब काय कि, अई बता के नहीं आतिस, हमन जानत हन तोर फूफा आही तेला। अतना काबर तू भेद रही करता हो? हाँ, अब मइके कोनो आगे, भगवान कसम कहा, ओकर भाई आगे, ओकर बड़े भाई आगे, ओकर भतीजा आगे, काकरो भाई होवय, मीठ मीठ बोलही। सुना ना जी, सुना ना। त जान डर तोर 500 नहीं बाँचय। भगवान तुम्हारा कोन माटी में बनाए हो? पाँव पर कसम से कुछ आने लिक्विड डारे हे तुम्हारे ऊपर, तुमसे लागे। हाँ, सुने रे, ये का जानबे हवा के साथ? बिहाव होही त जानबे तोर भाई कइसे बोलही। हाँ? बिहाव हो का तो नहीं जाना थे ना। हाँ? सुनो ना जी, काय? सुनो ना, काय? यही कहूँ काल के हमर भाई आए हे, कहूँ काल के बार बार आही, अउ काकर भाई बार बार नहीं आए। सुन ना जी, काय हो? कहूँ काल के आए, आईबी बीपी नहीं कम से कम मसाला लत मंगवा। ज्यादा नहीं, कम से कम आधा किलो त मंगवा दे। भाई बराबर में भगवान का। हाँ। अब भाई बने रे। जतका भाई बिगड़थे ना, तेन इंकरे से। हाँ, सही बात, महूँ बिगड़े हंव ना। हमर बहिनी तो खतरा हे वो। तो भांटो ल नहीं गुने वो। हट, हट, हट। मोर भाई आय, मोटू भाई हे। जा जल्दी, जल्दी, फटफटी धर, बलौदा जा। जल्दी जा, मैं मोर बबूता बोका दी। हाँ, भाई बर अबड़ मया ना बेटी। हाँ, एकरे सेती मइके के भारी मया रथे वो। अत्ती सालन 32 भोजन रानी सुदेशना बनावत हे। भाई, अतका दिन ले तोला नइ खवाए रहेंव रे, आज मोर करा बइठ के खा लेबे भाई। हव। तुम्हाला निवेदन करत हंव, खाए बर बइठार दे हे। भाई सान सान के खवावत। लेना रे, खाना रे। रोगहा कांटा ल छोड़। अरे, आवाज। अब ओती दुरपति पंखा धुकत। कोन ला? दुनों भाई बहिनी ला। पहिली जमाना में कहाँ रहिस हो, ये घोरो घोरो रहा। हमरे जमाना में नहीं रहिस ना भैया। हाँ, हमर दाई हे, सुता दाई। हम लुगरा म धुकाय हो। बड़े बड़े लुगरा रहा वो समय। इलियास, कृष्णा ब्रांड, आपके लुगरा उगरा हे। कहाँ लुगरा हे हो? बने बस तो दिखत हे। हैं? पहिली के लुगरा म धुकाय दाई। हमर दाई से धुकाय हो। वो जाओ ना, हमर बड़ दुख पाएन बहिनी। हाँ, हमर दाई धुकाय, रात भर धुकाय हो। कहाँ हगिस रहिस हो? आपके मन तो पहिरा देथो, तान कहूँ लेग जा। दिन भर पहिरा दे। सांझ कन मितानिन तौलत तन आधा किलो बाढ़ गे वो। बोले, हम जानबो का बाढ़े हे तेला। भाई, दिन भर के सकलाय ते आधा किलो नहीं होही का? अउ मितानिन काय कथे, अंडा बने काम करिस हे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। अब जरा खतरा हे भैया, हमर जमाना में कहाँ हगीस रहिस भैया? वो खटिया रहिस हे वाला, डोरी वाला, बरदखिया, उंडा दय हमर दाई, खेत चल दय, रात दिन भर रोवत हे। सना हे तब रोवत हे। हाँ, रोवन, सबो खटिया खाल्हे म गिरे पड़े रहा। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। ना वो दीदी, अइसने हमर हगीस रे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। बड़ा विचित्र होथे बेटी हो, हाँ। एक कहावत हे वो मोर बेटी हो, रानी के बानी चेरिया के सुभाव, गोमती चल दिही, चल दिही, ओकर बानी नहीं जाय कथे। बड़े घर के बेटी के रेंगई से पता चल जाथे। हाँ, बड़े आदमी भले एक टाइम खाही, फेर सही चीज ल खाही। भले गरीबी हो जाही, पर वो सही चीज बोलही। रानी के बानी अउ चेरिया के सुभाव कहे छत्तीसगढ़ में। गोमती चल दिही, चल दिही बेटी, फेर ओकर बानी ह। आदमी के रेंगई ऊपर पता चल जाथे, बहू बेटी कइसना हे। हाँ, पहिली के मन नर बार बार ओकरे सेती बेटी बहू देखे जाय तो बार बार पानी ला तो, चाय ला तो, तोर का ना हे? 10 बेर ले रेंगा। अउ लड़की देखे ल जात हस ना, त पहिली ल बता के मत जा, डायरेक्ट खुश रह। पता चल जाथे ओकर क्वालिटी ह। सही कहात हंव कसम से। अब ते दूसर घर हस, क्या हम देखने आए हैं, बता देना। तब तक के वो फेयर एंड लवली छुपा डरे। तुम्हाला मैं आइडिया बतात हंव, गौर मात की बात। बिना बताए जा। हाँ, तो सजा के रखे टी टेबल, दूसर घर के खोरसी। आते हैं, जात है। अउ टूरी इतना मेकअप कर रथे, बिनौरी अलग बनवाए रही। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। नहीं का, पहिली के सियान, भगवान कसम खात हंव, पाँव परत हंव। तेरे को देखना है ना, तो ओकर घर में लड़की है कि नहीं, डायरेक्ट खुसर के देख, ओकर क्वालिटी पता चल जाथे। बोल वृंदा, क्यों? जे खूबसूरत रथे ना बेटी, तो बिना मेकअप के भी खूबसूरत। हाँ, बिलई भले भी, ये मत सोच गोरी छ खूबसूरत रथे। हाँ, आज भी मैं समाज ले निवेदन करथंव, काली हो चाहे गोरी, पर ओकर रेंगई अउ रेंगई पता कर ले कि ये लड़की का चीज है। बार बार मंगा, पानी ला तो। तो कोई भी बहू बेटी, भगवान कसम खात हंव बेटी, गुण ह ज्यादा हे। गुणवती बहू होगे, गुणवती बेटी होगे, त ओकर घर वाला 150 भी कमावत होही, 50 बांच जाही। अब बेटी बहू कोनो बंग बंग ही होगे। ते रोज के 500 कमाबे, 300 ह ब्यूटी पार्लर में सिरा जाही। समझे रे रागी? ये तो टूरा बर देख के मांगबे। हाँ, अरे घीच घीच मत कर। तो मैं बतात हंव, नियम पहिली के सियान मन, ददा मन बइठे, अनुभवी आदमी, गुण देखो, कइसनो रहय, ते भले बिलई हे, लड़की कोनो रेंगत हे मुड़ी ल ढांक के, त जेन नहीं तेन कही भले काली है यार, है इसमें मर्यादा, है एक नंबर के बहू है जी, भले कारी है, पर सही है, है। अउ लड़की कोनो गोरी दिखत हे, दीपिका पादुकोण कस, अउ गली में कोनो पर्स ल धर के बंगबिंग बंगबिंग रेंगत हे। त जान डार, काय कही देखइया मन, भाई के भैया दिखे भर के आय यार। या सिरा गे जी। हाँ, गौ कसम से बोलत हंव रे, टोपी वाला हो। तुम्हर भविष्य खराब मत होय कि मैं बतावत हंव। बोल वृंदावन, वर्तमान ला भले खराब कर रहे हो। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। नहीं, नहीं कहा, तुम्हर पाँव परत हंव, बेटी बेटा हो। हाँ, रेंगई में पता चल जाथे। दुरपति रेंगई ना, कसम से बेटी, भले गरीबी में बने, पर वो राजा के बेटी हे। दुरपति ओकर रूप ह झलकाय, गांव भर के कहा चिरहा चिरहा पहिरे दई, रानी बरोबर दिखथे। हाँ, चेहरा से पता चल जाथे भैया, खानदानी की काट का। गांव भर के माईलोगिन मन कहा, "अई, एकदम, एकदम चिरहल पहिरे हो, बड़ सुंदर दिखथे, कोन गांव रथस बहिनी?" "का करबे दाई, मैं का बतावंव वो, मोर करम फूट गे भैया।" हाँ। मोर रानी दुरपति मोला छोड़ के चल दिस दाई। हाँ। मैं का करूँ माँ, जिंदगी की राह में।